Assalamualaikum everyone, welcome to my YouTube channel StudyPoint. अॼु जे लेक्चर में जेको असीं टॉपिक डिस्कस कंदासीं उहो कहिड़ो आहे फॉर्मेशन ऑफ एडवर्ब ऑफ मैनर। त एडवर्ब ऑफ मैनर जेके आहिनि उन्हनि जी फॉर्मेशन कीअं हूंदी आहे। Adverbs of manner are mostly formed from adjectives by adding ly. Adverb of manner जेके आहिनि उहे mostly adjectives मां ठहंदा आहिनि। Adjectives जे लास्ट में असीं छा ऐड कंदा आहियूं, वर्ड ly ऐड कंदा आहियूं, ॿ लेटर ly। ॾिसो हाणे हेठि जेके आहिनि असां वटि लिस्ट ऑफ एडवर्ब ऑफ मैनर मिलियल आहे, त उन्हनि जी फॉर्मेशन जेको आहे ॾिसो कीअं था थियनि। हाणे जीअं हिते क्लेवर लिखियल आहे, क्लेवर जो असां एडवर्ब जेको आहे क्लेवरली, क्लेवर वर्ड एडजेक्टिव आहे, इन जे लास्ट में असीं छा यूज़ कयोसीं, ly ऐड कयोसीं, क्लेवरली थियो। काइंड आहे, काइंड में असीं ly ऐड कयोसीं, काइंडली। क्विक में असीं ly ऐड कयोसीं, क्विकली। ब्रीफ में ly ऐड कयोसीं, ब्रीफली। ऐं क्लियर जो क्लियरली, इक्वल इक्वली, फॉर्चुनेट जो फॉर्चुनेटली, बोल्ड जो बोल्डली, करेजियस जो करेजियसली, वाइज जो वाइजली, फुलिश जो फुलिशली, ब्यूटीफुल जो ब्यूटीफुली, ब्रेव जो ब्रेवली, काम जो कामली, फाइनल जो फाइनली, फैथफुल जो फैथफुली, फियरलेस जो फियरलेसली, फियर्स जो फियर्सली। मीन्स लास्ट में असीं ly ऐड कयूं था। अनेस्ट जो अनेस्टली, लीगल जो लीगली, ऑफिशियल जो ऑफिशियली, प्रॉपर जो प्रॉपरली, परफेक्ट जो परफेक्टली, सेफ जो सेफली, स्वीट जो स्वीटली, एंड सॉफ्ट जो सॉफ्टली, वीक जो वीकली, जस्ट जो जस्टली, नेशनल जो नेशनली, ओबीडेंट जो ओबीडेंटली, प्रैक्टिकल जो प्रैक्टिकली, प्राउड जो प्राउडली, शार्ट जो शार्टली, स्ट्रॉन्ग जो स्ट्रॉन्गली, सिंसियर जो सिंसियरली, सोशल जो सोशली। मीन्स एडजेक्टिव प्लस ly असां छा थी वेंदो, एडवर्ब ऑफ मैनर जेको आहे असांजो फॉर्म थी वेंदो। खां पोइ when the adjectives end in y preceded by a consonant changes y into I and add ly is। हाणे पहिरियों असीं पढ़ियोसीं त जेको आहे असांजो एडजेक्टिव सां ly असीं ऐड कंदासीं त असांजो एडवर्ब ऑफ मैनर फॉर्म थी वेंदो। हाणे सेकंड छा आहे इन जो पार्ट, सेकंड पार्ट इहो आहे when the adjectives ends in y, that adjective असांजो छा y ते असांजो एंड ते preceded by a consonant, consonant उन सां गॾु अचे, changes y into I, y खे असीं छा में चेंज कंदासीं, I में चेंज कंदासीं, ऐड कंदासीं ly। ठीकु आहे। हाणे हैप्पी में ॾिसो तव्हां, लास्ट में असांजो छा आहे, y आहे, ऐं प्रीसेट थिए थो p जेको आहे उहो कॉन्सोनेंट आहे उन सां, त असीं छा कंदासीं, y खे चेंज कंदासीं I सां, ऐं लास्ट में ऐड कंदासीं ly। जी हाणे हिन में हिते जेको आहे न लिस्ट ॾिनी वई आहे, हैप्पी जी हैप्पीली, y के असीं I में चेंज कयोसीं ऐं लास्ट में ly ऐड कयोसीं, एडवर्ब फॉर्म थी वियो। हैवी के असीं छा कयोसीं, y सां ख़तमु कंदासीं, I ऐड कंदासीं, उन खां पोइ ly ऐड कंदासीं, हैवीली। हेस्टी में असां छा कंदासीं, y ख़तमु, इन जॻह ते असां I ॾींदासीं, लास्ट में ly ऐड कंदासीं, एडवर्ब फॉर्म थी वेंदो। उन खां पोइ लेज़ी, लेज़ी में असां छा कंदासीं, I ख़तमु थी वेंदो, लेज़ी LAZI थी वेंदो, उन खां पोइ लास्ट में ly ऐड कंदासीं त लेज़ीली। उन खां पोइ रेडी में I ख़तमु कंदासीं, READI, उन खां पोइ लास्ट में ly रेडियली। उन खां पोइ हर्टी लिखियल आहे हिते, हर्टी में असां y ख़तमु कंदासीं, I लॻाईंदासीं, लास्ट में ly हर्टली। उन खां पोइ मेरी में y ख़तमु करे असीं छा कंदासीं, I लॻाईंदासीं ऐं ly। नेसेसरी में छा आहे, असां साॻियो y ख़तमु कंदासीं, I लॻाईंदासीं ऐं लास्ट में ly ऐड कंदासीं। माना उहे एडजेक्टिव्स जंहिंजे लास्ट में y अचे ऐं उन खां पहिरें हिकिड़ो कॉन्सोनेंट अचे, त असीं उनखे छा कंदासीं, जेको y गिवन हूंदो उनखे असीं I में चेंज कंदासीं, लास्ट में ly ऐड कंदासीं, त असांजो एडवर्ब फॉर्म थी वेंदो। ही उन्हनि जी लिस्ट हुई। उन खां पोइ थर्ड नंबर ते आहे when the adjectives ends in le, जॾहिं असांजो एडजेक्टिव को बि le ते एंड थिए, सिंपल चेंज e into y, त ई खे असीं छा कंदासीं, y में चेंज कंदासीं। हाणे ॾिसो कीअं, एग्जांपल्स गिवन आहिनि। सिंगल खे असीं छा कंदा आहियूं, e ख़तमु, लास्ट में y ऐड कंदासीं, सिंगली। सिंपल में e ख़तमु, y ऐड कंदासीं, सिंपली। जेंटल में ई असां इरेज करे थींदासीं, जेंटली। एग्रीएबल में ई ख़तमु, लास्ट वारो एग्रीएबली। कंफर्टेबल में ई ख़तमु, कंफर्टेबली थींदो, y में एड थी वेंदो। पॉसिबल ई ख़तमु, पॉसिबली y में चेंज थी वियो। उन खां पोइ डबल में ई ख़तमु, डबली थी वेंदो। आइडल में ई ख़तमु, आइडली। एबल में ई है लास्ट वारो ख़तमु, एबली। फेवरेबल में ही लास्ट वारो ई ख़तमु, फेवरेबली। टेरिबल में लास्ट वारो ई ख़तमु, टेरिबली। इम्पॉसिबल में ई ख़तमु, इम्पॉसिबली y में चेंज थी वेंदो। हाणे माना फर्स्ट असां पढ़ियासीं कुछ अहिड़ा एडजेक्टिव्स हूंदा आहिनि जेके
असां जंहिंजे एड में छा कंदा लास्ट में एड कंदा ly, ठीक है। तो उन जी छा वञी करे एडवर्ब ऑफ मैनर असांजा फॉर्म थी वेंदा। उन खां पोइ सेकेंडली असां छा पढ़ियोसीं त उहे एडजेक्टिव्स जंहिंजे लास्ट में y अचे ऐं उहे प्रेसिडिड माना उन्हनि खां y खां पहिरियों छा अचे असांजो को बि कॉन्सोनेंट लेटर अचे पोइ असां छा कंदा आहियूं y खे चेंज कंदा आहियूं i में ऐं लास्ट में ly एड कंदा आहियूं। ऐं थर्ड असांजी छा हुयो पार्ट त जॾहिं असांजो को बि एडजेक्टिव le ते एंड थींदो त असां छा कंदासीं e खे रिमूव कंदासीं ऐं सिंपली असां y एड कंदासीं। जीअं सिंगल, सिंगली, सिंपल, सिंपली ही जेकी आहे लिस्ट हुननि जी गिवन आहे।